स्टार्ट। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं शिवम साहू अउ आप मन ला लेके जवैया हूँ अपन छत्तीसगढ़ के एक सुपरहिट गायिका गीतांजलि साहू जी। जी हाँ संगवारी हो, आज ओकर यहाँ रिसेप्शन हवे, शादी के माहौल चलत हवे ओकर यहाँ। तो संगवारी हो, फाइनली आज वहाँ का कुछ खास होने वाला है, कौन कौन सेलिब्रिटी आने वाला है, लगभग छत्तीसगढ़ के जम्मो जो कलाकार हवे ना, वो मन पहुँचने वाला है। तो कैसे रही वहाँ के माहौल, आप मन ला बहुत ही ज्यादा इंटरेस्टिंग व्लॉग देखे ला मिलही, तो कंटिन्यू बने रहो संगवारी हो व्लॉग में। तो संगवारी हो, आज विनोद वर्मा मोर साथ मौजूद है और सब कोई साथ में जात हन, साथ में है अपन टीके वर्मा भाई जो है और हमर जाने माने सिंगर गुलाब सिंह देशमुख भैया भी हवे। तो सब कोई साथ में जात हन संगवारी हो, बहुत ही जबरदस्त आज के माहौल होने वाला। त संगवारी हो, अभी फिलहाल हमन निकल गए हन गीतांजलि बहन के शादी में, रिसेप्शन में जाए के लिए। मैं, गुलाब भैया और गजपाल भैया और हमर जो है टीके वर्मा भैया। तो संगवारी हो, बने रहो व्लॉग में और अभी आप मन ला आगे के सफर जो है दिखात हन। तो फाइनली अभी हमन रास्ता में मौजूद हन। हमन ला कितना किलोमीटर जाना है जी अभी? और लगभग वही 10-15 किलोमीटर का तो। 10-15 किलोमीटर और जाना है। साइड, साइड लेबे, साइड, ये वाला रोड में। ये वाला रोड? ये वाला रोड में जाना है अपन मन ला। तो संगवारी हो, रंगकठेरा यहाँ से ज़्यादा नहीं, के किलोमीटर है? 10 किलोमीटर। 10 किलोमीटर। हाँ, तो ये देखो रास्ता कुछ इस टाइप के है, बहुत बेहतरीन सेफ्टी के साथ चलाते हैं। चलो संगवारी हो, फाइनली ना वहाँ बहुत कुछ आप मन ला देखे ला मिलही, तो कंटिन्यू बने रहो व्लॉग में। व्लॉग में। साइड बंद कर दोस्त। तो संगवारी हो, फाइनली हम लोकेशन में पहुंच चुके हैं और ये देख सकते हो, और ये वाला हॉल में होवत रहिस हे शादी और यहाँ पे हावे रिसेप्शन के कार्यक्रम। तो बहुत जल्दी आप मन ला रिसेप्शन के माहौल दिखाने वाले हों, का कुछ यहाँ पे खास होने वाला है, सब चीज़ दिखाने वाला हों। तो कंटिन्यू बने रहो। और हाँ संगवारी हो, अगर आप मन चैनल में आ गए, चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लूहू, वीडियो ला लाइक जरूर कर लूहू, अउ कमेंट करे बर झन भूलहू कि आप मन ला आज के माहौल कैसे लगिस, तेला लास्ट में कमेंट जो लास्ट वीडियो डाला है, बहुत अच्छा रिस्पॉन्स अच्छा रिस्पॉन्स मिलत हे, जो गायिका जी के वीडियो डाले होते हैं। तो कुछ इस प्रकार से यहाँ के माहौल है। तो चलो थोड़ा देर बाद मिलथन आप मन से। नमस्ते। भारी पार्टी वार्टी चलत, का बात है? वही तो। भूख लागत रहिस हे। अच्छा। माँ हरे संगवारी हो, देख सकते हो, बहन के, गीतांजलि बहन के माँ हरे संगवारी हो। होने वाला है, हो गई समझ। नहीं, नहीं, जरूरी है। मोरो कुछ इतने हालत हो गई स्टेज में। के बजे चालू होथे कार्यक्रम ह? 7 बजे जाना है स्टेज में, बड़ भूख लगत रहिस, जाते हो तो हम खा नहीं, नहीं, बने। जरूरी है, सही है, खाना भी जरूरी रहिस हे। होटल से पहले खा लेते। जरूरी है, जरूरी है। और ये तो विनोद घलो आहे, काली नहीं आ रहिस ना, वो तो विनोद है, आज आहे। तो संगवारी हो, यहाँ पे ना कुछ इस प्रकार से डेकोरेशन किए गए हैं, देख सकते हो। यहाँ के माहौल आप मन ला दिखाए के प्रयास करत हूँ। बहुत ही शानदार, जानदार तरीके से यहाँ पे डेकोरेशन किए गए हवे और लगातार यहाँ पे फोटो वगैरह लगे हुए हवे, देख सकते हो। हिमांशु एंड गीतांजलि लगातार यहाँ पे कुछ इस प्रकार से। और जैसे संगवारी हो, हमन अंदर जाथन तो हमन ला सामने में दिखाई देवत हेबे गणपति बप्पा जी, है ना। कोई भी शुभ कार्य में गणपति बप्पा जी के होना बहुत जरूरी है और यहाँ पे अपन गणपति बप्पा जी जो है विराजमान है। और अंदर के माहौल आप मन ला दिखाए के प्रयास करथन। जैसे हम यहाँ से टर्न होथन ये साइड, तो कुछ इस प्रकार से माहौल है और ये साइड से कुछ इस प्रकार से माहौल। तो यहाँ से एंट्री होके मैं आप मन ला यहाँ के एक राउंड दिखाए के प्रयास करत हूँ। कुछ इस प्रकार से यहाँ पे कार्यक्रम स्थल और खाना पीना के बहुत शानदार, जानदार से व्यवस्था यहाँ पे किया गया है। प्लस यहाँ पे बहुत ज़बरदस्त डीजे सेटअप भी लगाए गए हैं। इस प्रकार से डीजे सेटअप में मैं खुद पहली बार आता हूँ, तो देखथन का कुछ खास यहाँ के डीजे सेटअप में होने वाला है। अभी ऊपर नहीं गए, लाइटिंग मन ऊपर जही। तो संगवारी हो, आप मन से ना मिलथन हमन हा कार्यक्रम चालू होए के बाद। फिलहाल के लिए इतना ही। पे तो डीजे सेटअप है और यहाँ पे ग्रैंड एंट्री होने वाला है, जेकर लिए देख सकते हो मैट बिछाते हुए और सामने हावे स्टेज, जहाँ पे दूल्हा दुल्हन बैठने वाला है। मतलब बहुत ही जबरदस्त लोकेशन है भाई। ये देख सकते हो स्टेज में जाए बर ना गाड़ी एक नंबर सजे हुए है और ये साइड ना फोटोशूट चलत है। हमारे गायिका गीतांजलि साहू जी ये पास एकदम खड़े हुए हैं। संगवारी हो, अपन गायिका गीतांजलि साहू जी के मिस्टर जी जो है, आज कंप्लीट मतलब हो जाही। बहुत अच्छा लगा भैया जी से। आप मन के छोटे से परिचय चाहत हवं। परिचय दे रहे तो छोटे से। नाम हिमांशु वैष्णव। जी, कहाँ के रहइया हरो आप मन? लेने आवा। अरे यार। मैं नहीं बोल सकता। स्टेज में का, स्टेज में एक नंबर। कैमरा के सामने काबर भाग जाथे, कोन जनी समझ में नहीं आय। नहीं तो बात करा। और सारे तो भाग गए। बात करा ना तो मजाक में। तो संगवारी हो, गीतांजलि साहू जी ला बहुत बहुत बधाई हो रिसेप्शन के लिए। आज रिसेप्शन है, तेकर सेती बोलत हंव। Thank you भैया। आज का कुछ खास होने वाला है, कौन कौन यहाँ पे आने वाला है, तेला बता दो। आज बहुत खास है, काबर कि आज रिसेप्शन है और भैया आने वाला है, विवेक भैया आने वाला है, अनुराग भैया और मोर बहुत सारे फ्रेंड मन आए हैं। मतलब बड़े बड़े नामी कलाकार मन पहुँचने वाला है ना। और भैया देख के कैमरा तीर में ऐसा भाग गए भाई। देख ना, तो चलो संगवारी हो, कंटिन्यू व्लॉग में बने रहो। कुछ बोलना चाहते हो ऑडियंस मन ला? आप मन ला मोर जय जोहार और शादी के बधाई दे के लिए आप सबको धन्यवाद। कमेंट जरूर कर दू, कॉन्ग्रेचुलेशन जरूर बोल दू। चैनल ला सब्सक्राइब कर दू और भैया के घलो एक चैनल में रह गई का। तो संगवारी हो, आगे के रिसेप्शन आप मन ला बहुत जल्दी मिलने वाला है, है ना? ठीक है, बाय बाय। तो फाइनली गाड़ी में दोनों गायक और गायिका जो है सवार हो चुके हैं। अब यहाँ से निकलना है आगे की तरफ। संगवारी हो, फाइनली अपन गायिका गीतांजलि साहू जी और हिमांशु वैष्णव जी के आगमन जो है जबरदस्त तरीका से यहाँ पे होते हुए आप मन ला दिखाई देवत हे। बहुत ही शानदार तरीका से ग्रैंड एंट्री यहाँ पे आप मन ला नजर आही, बहुत ही सुंदर तरीका से। तो फाइनली अभी स्टेज के तरफ जावत हे दूल्हा दुल्हन, बहुत शानदार तरीका से। इस प्रकार से यहाँ पे एंट्री देख सकते हो। और मोर बर ये दे ड्रोन कैमरा वाले भाई हा मस्त पंखा लगाए हे, खुश घलो हो गए सब। और एक साइड से आवत हे ग्रैंड एंट्री, ग्रैंड welcome. आ जाना। हाँ, हाँ, आ जा। हाँ, आ जा, आ जा, हाँ, रुक, रुक, रुक। आने, आने, आने। ये गाइडलाइन करत संगवारी बाबू है। चलो, आगे बढ़ो, आगे बढ़ो, चलो। चलो, चलो। इधर, इधर, इधर सामने देख। अभी स्टेज के तरफ जाने वाला है, बहुत ही ग्रैंड, बहुत ही जबरदस्त तरीके से। एदी, एदी, एदी। इधर आ जा, इधर। आजा। इधर, इधर। आजा, आजा। आजा, आजा। आजा। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। बंद कर, बंद कर, फिर चालू कर दे जब चलाबे तो। ये देख सकते हो, ये है स्टेज और ये स्टेज पे अभी पहुंचने वाला है। और यहाँ पे सामने देख सकते हो आप मन ह कि जो प्रोग्राम होने वाला है वो जगह किस प्रकार से बहुत ही ज़्यादा सुंदर तरीके से सजे हुए हैं और लगातार दूल्हा दुल्हन के ग्रैंड welcome यहाँ पे होवत हावे। और गाड़ी से उतरते हुए आप मन ला नजर आवत हे, यहाँ पे देख सकते हो। और welcome के लिए यहाँ पे किस प्रकार से तैयारी किए गए हवे, वोला भी आप मन देख सकते हो, बहुत जबरदस्त तरीके से। तो संगवारी हो, स्टेज के तरफ आते हुए हमर आज के नायक नायिका, गायिका गीतांजलि साहू और गायक हिमांशु वैष्णव बहुत जबरदस्त तरीके से यहाँ पे आते हुए। फाइनली अभी स्टेज से जाने वाले हैं अपन गायक और गायिका। और यहाँ पे लगातार फोटो सेशन वगैरह चलते हुए आप मन ला दिखाई दी। हमारे साथ मौजूद है आज हमर गायक गायिका के शादी में। एंट्री वगैरह होइस हे। हाँ। बहन मन के। अभी स्टेज में नहीं गए, लेकिन हाँ, आए हैं, बहुत अच्छा रिस्पेक्ट के तरीका से बात करे थे। मजा आ गया। अभी स्टेज में जाने वाला है बहन मन, स्टेज में पहुंचे तो एक बार दिखाऊं कैसे टाइप के लुक लगही ते। गो। सो फाइनली स्टेज में जाए बर निकल चुके हैं अपन गायक और गायिका जो है, और हौले हौले कदमों के साथ यहाँ स्टेज में जाने के तैयार। तो संगवारी हो, इतना बड़े ऑर्गेनाइजेशन, इतना बड़े सेटअप मैं पहली बार देखे हूँ, बहुत ही ज़बरदस्त है। और यहाँ पे आते हुए अपन गायक और गायिका जो है, फाइनली जो स्टेज बने हुए हाबे, वहाँ पे आते हुए आप मन ला दिखाई दिही। और यहाँ पे कैमरामैन भैया मन भी पहुँच चुके हैं, बिल्कुल एक के बाद एक शॉट ले बर। और संगवारी हो, ये देखो, तो स्टेज में जो फाइनली यहाँ पे स्टेज पे चढ़ चुके हैं और वो साइड गाना बजाना भी लगातार चालू हो चुके हवे। और ये पास स्वागत के लिए जबरदस्त फायर चलते हुए आप मन ला दिखाई दिही। तो संगवारी, फाइनली अपन गायक और गायिका जो है स्टेज में पहुंच चुके हैं। बहुत बहुत बधाई हो मन ला। कैसे लगिस वीडियो, कमेंट सेक्शन में कमेंट करके बताओ, और अगर वीडियो अच्छा लगिस तो वीडियो लाइक करो, चैनल सब्सक्राइब करो। नेक्स्ट वीडियो देखे बर आप मन चैनल सब्सक्राइब करके आगे वीडियो में क्लिक कर सकत हो। मैं मिलता हूँ आप मन से अगले इंटरेस्टिंग वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़ संगवारी।